शीघ्र आसुथिबा आम्भमानक प्रभु जीशु ख्रीष्टक अति पवित्र और बहुमूल्य नाम रे आपण समस्तंकु आउ गोटे नूतन प्रसंग नूतन वीडियो रे पुनर्बार मु स्वागत करे। प्रियर भाई और भौणी माने स्वर्गर परमेश्वर सबु समय रे तांको वाक्य द्वारा आम्भमानक कथा होउछंती नुआ नुआ प्रसंग माध्यम रे से आम्भमानकु सुशिक्षित करूछंती सेति पाई ताहांको नामर प्रशंसा हो। आज मध्य गोटे उपयुक्त समय मध्य को आम्भमानकु से आनिछंती आ एही समय रे पुनि थरे ताहांको वाक्य द्वारा से आम्भमानकु कथा हेबा पाई चाहंती। प्रिय भाई भणी माने सबुदिन भली आज मध्य आपण मानक मध्य रे प्रभुको वाक्यरु आ गोटे नूतन प्रसंग अल्प समय मु रखिबा पाई चाहे। आज जो प्रसंगटी आपण मानक ठारे मु रखिबा पाई चाहे सेही प्रसंगर शीर्षक हला परमेश्वर अनुग्रह आम्भमानंकु काहींकी देले। स्वर्गर परमेश्वर अनुग्रह समग्र मानव जाति पाई मंडली पाई से काहींकी अनुग्रह देई अछंती। एही प्रसंग रे आमे प्रभुको वाक्यरु अल्प समय कथावार्ता हेबा। आमे समस्ते जानो जे मशांक द्वारा व्यवस्था दत्त हैला किंतु अनुग्रह आ सत्य प्रभु जीशु ख्रीष्टक द्वारा आसिला। प्रिय भाई भणी माने आमे से मशांकर व्यवस्थार अधीन रे नाहु, आमे अनुग्रहर अधीन अटु। सेति पाए एही अनुग्रह विषय रे आमे ख्रीष्ट विश्वासी भाव रे आमे बुझिबार अछि, जानिबार अछि जे स्वर्गर परमेश्वर आमकु से अनुग्रह काहींकी देई अछंती। एही कथा आपण मानक निकट रे प्रभुको वाक्य रे मो अल्प समय कहिबा पाई चाहे। प्रिय भाई भणी माने परमेश्वर अनुग्रह काहींकी देले एहा कहिबा पूर्वरु अनुग्रह कोन अटे एहा अल्प समय आपण मानकु मु अवगत कराइबा पाई चाहे। एहा अल्प समय आपण मानकु मु वाक्य रे बुझाइबा पाई चाहे जे वास्तव रे अनुग्रह कहिले कोन। एही कथा आजि अनेक ख्रिस्टियन भाई भणी माने अजणा अटंती कारण से मानकु की कहिबा लोक नाहंती। अनेक भाई भणी माने अनुग्रह को से माने बुझी नाहंती। आमे प्रभुको वाक्य रे पढिबा सीधा सड़क आमे एहा बुझिबा पाई जिबा। आपण माने मो सहित एवरी पुस्तक 4 अध्याय को आसीबे। एवरी पुस्तक 4 अध्याय 15 और 16 पद मु आम समस्तक निमंते पढिबा पाई चाहे। लेखा जाए कारण जे आम्भ मानक दुर्बलता रे आम्भ मानक प्रति सहानुभूति देखाइबाकू असमर्थ आम्भ मानकर एपरि महायाजक नाहंती, बरं से पाप रहित होई आम्भ मानक परि सर्वत्र भावे परीक्षित हेले। 16 पद अतएव आस कृपा प्राप्ति निमंते पुणी उपयुक्त समय रे उपकारक अनुग्रह पाइबा निमंते आम्भे माने साहस रे अनुग्रह सिंहासन निकट को जा। प्रभुको नामर गौरव हो। प्रभु जीशु ख्रीष्ट जो समय रे पृथ्वी पृष्ठ रे थिले मानव रूप धारण करी से जगत मध्य रे थिले सेही समय रे आम परी से सर्व विषय से परीक्षित हेले। से धन लोभ से परीक्षित हेले, शारीरिक अभिलाष रे परीक्षित हेले, मात्र परमेश्वर ठारू सहाय्य पाइबा पाई से अनुग्रहर सिंहासन निकट को जाउथिले। प्रिय भाई भणी माने अनुग्रह बोली कहले आमे अनेक समय रे गाड़ी सोना टंका धन संपत्ति जमी घर विभिन्न विषय को आमे कौन करू आमे सामना को आनी था। एही सब विषय अनुग्रह नहे, एहा परमेश्वर ठारू पाइतिबा सुविधा अटे। जे जेते दिन जने मनुष्य ए पृथ्वी रे रहिबो जेउ दिन पर्यंत जीशु ख्रीष्टंकर आगमन हेबो नाही सेही दिन पर्यंत से जेपरि सुविधा रे भलरे से रहिबो। सेति पाए एहा परमेश्वर ठारू गोटे सुविधा। किंतु अनुग्रह कहले वास्तव रे ताहा अटे जहा कि आमे पाप रे परीक्षित होउथिबा समय रे आमे पाप रे प्रलोभित होउथिबा समय रे परमेश्वर आमको सेठिरु सहाय्य करंती। आमे जेबे अनुग्रह सिंहासन निकट को जाओ सेही समय रे परमेश्वर आमको कोन करंती सहाय्य करंती। आमे चाहिले सुदा से पापरु प्रलोभनरु आमे बाहरी आसी पारि न थांतु, मात्र परमेश्वरଙ୍କର सहाय्य। एठा लेखा जाए जे अनुग्रह कहिले कोन एहा ईश्वरଙ୍କର सहाय्य अटे, सहाय्य अटे। प्रिय भाई भणी माने जदि आपण माने अनुग्रह कोन ताहा जदि आपण बुझिबा पाई चेष्टा करिवे लेखा जाउची जे एवरी पुस्तक तार
10 अध्याय एब्री पुस्तक 10 अध्याय 29 पदरे लिखा जाए, तेबे भावी देख जे ईश्वरंक पुत्रंकु पददलित करिअछि, नियमर जो रक्त द्वारा से पवित्रकृत होइतिला ताहाकु सामान्य बोली मने करिअछि ओ अनुग्रहदाता आत्मा को अवमानना करिअछि, से केड़े अधिक गुरुत्वर दंड योग्य न हेबो। प्रिय भाई भौणी माने अनुग्रह कहले कौन अटे? अनुग्रह कहले ईश्वरंकर आत्मा अटे। अनुग्रह कहले एक आत्मा अटे, जे आत्मा परमेश्वर आमकु कौन करिसंती, आमकु से देइछंती। आ से अनुग्रहर आत्मा आमे कौन हेइछु, आमे पाइछु। प्रभुଙ୍କ नामर गौरव हो। प्रिय भाई भौणी माने अनुग्रह कहले आत्मा अटंती, आ सेही आत्मा आम भितर रही आमे पाप को गला बेले, प्रलोभित हेला बेले, निंदा अपमान निर्यातना पाई दुख रे भांगी पड़िला बेले सेही आत्मा आमको कौन करंती, सांत्वना दियंती। पाप रास्ता को गला बेले, अंधकार पथ को गला बेले से आलोकर पथ को चलिबा पाई से आमको चेतावनी दियंती। अनुग्रह कहले ईश्वरंकर आत्मा। प्रिय भाई भौणी माने प्रभुଙ୍କ नामर गौरव हो। तो एही अनुग्रह परमेश्वर काहींकी देले, अनुग्रह परमेश्वर आम्भ मानकु काहींकी देले। मु अल्प समय किछि कथा कहिबा पई चाहे। आपण माने मोर सहित एफिसियो पुस्तक 2 अध्याय को आसीबे। एफिसियो पुस्तक 2 अध्याय 8 पदरे प्रकार लिखा जाए, कारण अनुग्रह रे विश्वास द्वारा तुम्भे माने परित्राण पाइअछ, ताहा तुम्भ मानक निज ठारू होई नाही, ताहा ईश्वरंक दान। प्रभुଙ୍କ नामर गौरव हो। अनुग्रह परमेश्वर काहींकी देले, मानव जाति जेपरि परित्राण पाइबे। अतीत कालर पाप आदमंक ठारू जो पापर दंड आम उपरे लदी दिया गला, मार गर्भरु आमे जो सब पाप रे जन्म हेलु, परमेश्वर अनुग्रह कले, ताहांकर एकमात्र पुत्र को पठाइले, आउ से आम निमंते कुशरे बड़ी हेले, से मृत्युवरण कले, 3 दिन से उठित हेले, स्वर्गारोहण कले, आमको नेबा पाई से आसुचंती। एही वाक्य को जे विश्वास करिबा द्वारा सेही अनुग्रह आमको एति पाई देले जे आमे जेपरि ताहांकर विश्वास करी परित्राण पाइबु, पापर दंडरु आमे मुक्त हेबु। एति पाई परमेश्वर आमको कोन कले, अनुग्रह देले। प्रिय भाई भौणी माने अनेक समय रे अनेक भाई भौणी माने आमको तो अनुग्रह मिलिछि, जेते पाप कले मध्य किछि असुविधा नाही। प्रभु आम पाई क्रूसरे मृत्युवरण करिसंती, आ हमर सब पाप को से कोन करिसंती, क्षमा करिसंती, धौत करिसंती। जेते पाप कले मध्य, जेते अपराध कले मध्य कोनसी असुविधा नाही, हमर सब पाप क्षमा ही गला, आमे उद्धार पाई गलु, आ किछि असुविधा नाही। ए प्रकार कथा गुडी को अनेक कहंती, अनेक लोक माने से माने शिक्षा दियंती। प्रिय भाई भौणी माने अनुग्रह पाप करिवार लाइसेंस नुहे। अनुग्रह पाप करिवार लाइसेंस नुहे। अनुग्रह पाप उपरे जय पाइबार उपाय अटे। अनुग्रह पाप उपरे विजय पाइबा निमंते एहा ईश्वरंकर एक दान अटे, आ एक शक्ति अटे। प्रिय भाई भौणी माने प्रभुଙ୍କ नामर प्रशंसा। सेति पाई आमे द्वितीय विषय देखिबा जे परमेश्वर अनुग्रह आमको काहींकी देले। जदि आपण माने रोमियो पुस्तक को आसीबे, रोमियो पुस्तक 6 अध्याय 1 और 2 पद मु पढ़िबा पई चाहे। लिखा जाए, तेबे आम्भे माने कोन करिबा, अनुग्रह जेपरि प्रचुर हुए, एथि पाई कि पापरे रहिथिबा ताहा केबे हे न हो। पाप प्रति मृत जे आम्भे माने सेथिरे किपरि आउ जीवन काटिबा। मु कहिली आपण मानकु जे अनुग्रह पाप करिबार लाइसेंस नहि। अनुग्रह मिलिछि बोली आमे कि पापरे रहिबा, पाप करूथिबा। जहा आज दिन मानकर ख्रिस्टियन भाई भौणी माने पूर्व से माने जो पाप छाड़ी थिले, पुनर्बार से पाप गुडी को अनेक भाई भौणी माने करूछंती, पापरे लिप्त अछंती। आ भाबुचंती अनुग्रह तो दिया जाइछि, जेते पाप कले मध्य किछि हेबो नै। ए प्रकार अनेक भाई भौणी माने भाबुचंती। प्रिय भाई भौणी माने मु कहिबा पई चाहे, अनुग्रहर समय सरीबा पई जाउछि, गोटे विचारर दिन आसुछि। हमको हे अनुग्रहर समय रे आमे अनुग्रह थाउ थाउ
ନିଜକୁ ଆମେ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିକଟରେ ସମର୍ପିତ ହେବା, ପାପରୁ ଫେରି ଆସିବା ଏବଂ ପାପ ଛାଡ଼ି ଦିନ ପ୍ରତିଦିନ ପବିତ୍ର ଜୀବନ ଯାପନ କରିବା, ଏଥିପାଇଁ ସ୍ୱର୍ଗର ପରମେଶ୍ୱର ଅନୁଗ୍ରହ ଆମକୁ ଦେଇଛନ୍ତି। ଯଦି ଆପଣ ପଢିବେ ଅନୁଗ୍ରହ ସେ ଆମକୁ କାହିଁକି ଦେଲେ, 6 ଅଧ୍ୟାୟ ରୋମିଓ 6 ଅଧ୍ୟାୟ 14 ପଦରେ ଲେଖାଯାଏ, ଏଠାରେ ପ୍ରକାର ଲେଖାଯାଏ, କାରଣ ପାପ ତୁମମାନଙ୍କ ଉପରେ କର୍ତ୍ତୃତ୍ୱ କରିବ ନାହିଁ, ଯେଣୁ ତୁମେମାନେ ବ୍ୟବସ୍ଥାର ଅଧୀନ ନୁହଁ ମାତ୍ର ଅନୁଗ୍ରହର ଅଧୀନ ଅଟ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମର ଗୌରବ ହଉ ଯେ ଆମେ ଅନୁଗ୍ରହର ଅଧୀନରେ ରହି ଆମେ ପାପ ଉପରେ ଯେପରି ଜୟ ପାଇବୁ, ଏଥିପାଇଁ ପରମେଶ୍ୱର ଆମକୁ ଅନୁଗ୍ରହ ସେ ଦେଇଛନ୍ତି। ଅନୁଗ୍ରହ ଆମକୁ ଦେଇଛନ୍ତି, ଆଉ ତାହାଙ୍କର ଅନୁଗ୍ରହ ବିନା ଆମେ ଯେ ପାପ ଉପରେ କେବେ ମଧ୍ୟ ଆମେ ଜୟ ପାଇପାରିବା ନାହିଁ। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ମୁଁ ଗୋଟେ ଉଦାହରଣ ଦେବା ପାଇଁ ଚାହେଁ, ଯଦି এই ବୋଟଲଟିକୁ ମୁଁ ଉପରେ ଧରିଛି, ଏ ବୋଟଲ ଉପରେ ରହିବାର କାରଣ ମୁଁ ଦୁଇଟି ହାତରେ ଧରିଛି, ସେଥିପାଇଁ এই ବୋଟଲ ଉପରେ ରହିଛି। এই ବୋଟଲ ଯଦି ଉପରେ ରହିବାର ଅଛି ତାହେଲେ ମତେ ଧରିବା ପାଇଁ ପଡିବ। ଠିକ ସେହିପରି ଜଣେ ମନୁଷ୍ୟ ପାପ ଉପରେ ବିଜୟ ପାଇବାକୁ ହେଲେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଅନୁଗ୍ରହର ଆବଶ୍ୟକ। ପରମେଶ୍ୱର ତାଙ୍କର ଅନୁଗ୍ରହ ଦ୍ୱାରା ଆମକୁ କଣ କରନ୍ତି, ପାପ ଉପରେ ଜୟ ପ୍ରଦାନ କରନ୍ତି, ଆଉ ଆମେ ତାଙ୍କର ଅନୁଗ୍ରହର ଅଧୀନରେ ରହି ଯେପରି ପାପ ଉପରେ ଜୟ ପାଇପାରିବା। ଆମେ ବାରମ୍ବାର ପାପରେ ନ ପଡି ପାପ ଉପରେ ଯେପରି ଆମେ ଜୟ ପାଇପାରିବା, ସେଥିପାଇଁ ପରମେଶ୍ୱର ଅନୁଗ୍ରହ ଆମମାନଙ୍କୁ ଦେଇଛନ୍ତି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ମୁଁ ଆପଣମାନଙ୍କୁ ପରବର୍ତ୍ତୀ ବିଷୟ କହିବା ପାଇଁ ଚାହେଁ ଯେ ଅନୁଗ୍ରହ ପରମେଶ୍ୱର କାହିଁକି ଆମମାନଙ୍କୁ ଦେଇଅଛନ୍ତି। ଆପଣମାନେ ପ୍ରଥମ କରନ୍ତୀୟ 12 ଅଧ୍ୟାୟ ତାର 9 ପଦରେ ଏପ୍ରକାର ଲେଖାଯାଏ, ଅପର ଜଣକୁ ସେହି ଆତ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ବିଶ୍ୱାସ, ଆଉ ଜଣକୁ ସେହି ଏକ ଆତ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆରୋଗ୍ୟ କରିବାର ଶକ୍ତି। ଏହି ପ୍ରକାର ଏଠାରେ 9ଟି ଆତ୍ମିକ ଦାନ ବିଷୟରେ ବା ଅନୁଗ୍ରହ ଦାନ ବିଷୟରେ ଲେଖାଯାଏ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ଆମେ ପ୍ରଥମରେ ଦେଖିଲୁ ଯେ କଣ ଦେଖିଲୁ ଆମେ ଯେ ପରିତ୍ରାଣ ପାଇବା ନିମନ୍ତେ ପରମେଶ୍ୱର ଆମକୁ କଣ କଲେ, ଅନୁଗ୍ରହ ଦେଲେ। କିନ୍ତୁ ଆମେ ପରିତ୍ରାଣ କେମିତି ପାଇବୁ? ଅନୁଗ୍ରହରେ ବିଶ୍ୱାସ କରିବା ଦ୍ୱାରା ଆମେ ପରିତ୍ରାଣ ଆମେ ପାଉଛୁ। କିନ୍ତୁ ଏହି ବିଶ୍ୱାସ ମଧ୍ୟ ପରମେଶ୍ୱରଙ୍କର ଗୋଟେ ଅନୁଗ୍ରହର ଦାନ ଅଟେ। ଆଜି ଅନେକ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଭାଇ ଭଉଣୀ ହଉ କିମ୍ବା ଅଣଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ ହୁଅନ୍ତୁ, ସେମାନେ ଯୀଶୁଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରନ୍ତି ନାହିଁ। ଏପରିକି ଯେଉଁ ସମୟରେ ପ୍ରଭୁ ଯୀଶୁ ଖ୍ରୀଷ୍ଟ ଏ ଧରା ପୃଷ୍ଠରେ ଥିଲେ, ସେହି ସମୟରେ ତାହାଙ୍କ ସହିତ ଲୋକମାନେ ବୁଲୁଥିଲେ, ଚାଲୁଥିଲେ, ରୋଟି ଖାଉଥିଲେ, ମାଛ ଖାଉଥିଲେ, ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମ ଦେଖୁଥିଲେ, ମାତ୍ର ସେମାନେ ଯୀଶୁଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କଲେ ନାହିଁ। କାହିଁକି? ପ୍ରଭୁଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରିବା ଗୋଟେ ସହଜ ବିଷୟ ନାହିଁ। ପ୍ରଥମରେ ପରମେଶ୍ୱର ବିଶ୍ୱାସ କରିବାର ସେହି ଅନୁଗ୍ରହ ଦାନ ଜଣେ ବ୍ୟକ୍ତି ପାଇବାର ଆବଶ୍ୟକ ରହିଛି। ସମସ୍ତେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରିବେ ନାହିଁ। କାହିଁକି? ତାହାଙ୍କୁ ବିଶ୍ୱାସ କରିବାକୁ ହେଲେ ସେହି ଅନୁଗ୍ରହର ଦାନ ବା ଆତ୍ମିକ ଦାନ, ଯେଉଁ 9ଟି ଦାନ ରହିଛି, 9ଟି ଦାନ ଭିତରୁ ତୃତୀୟ ଦାନ ହେଲା ବିଶ୍ୱାସ। ଆଉ ଏହି ଅନୁଗ୍ରହ ବା ଏହି ଅନୁଗ୍ରହ ଦାନ, ଏହି ଆତ୍ମିକ ଦାନ ଜଣେ ନ ପାଇଲେ ସେ ପ୍ରଭୁଙ୍କୁ କେବେ ମଧ୍ୟ ବିଶ୍ୱାସ କରିପାରେ ନାହିଁ। ବାକ୍ୟ ଶୁଣେ, ଗୀତ ଗାଏ, ଆରାଧନା କରେ, ଚର୍ଚ୍ଚ ଯାଏ, ଦାନ ଦିଏ, ସବୁ କରେ, ମାତ୍ର ପ୍ରଭୁଙ୍କ ଠାରେ ତାର ବିଶ୍ୱାସ ହୁଏ ନାହିଁ। ବିଶ୍ୱାସ ହୁଏ ନାହିଁ, ସନ୍ଦେହରେ ସେ ରୁହେ। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ଆଉ ଅନୁଗ୍ରହ ଆମକୁ ସେ କାହିଁକି ଦେଲେ? ଆମେ ଯେପରି ଈଶ୍ୱରଙ୍କ ଠାରେ ବିଶ୍ୱାସ କରିବୁ, ତାହାଙ୍କୁ ଆମେ ବିଶ୍ୱାସ କରିବୁ। କଣ ବୋଲି ବିଶ୍ୱାସ କରିବୁ? ଯୀଶୁଙ୍କ ଛଡା ଦ୍ୱିତୀୟ ପରମେଶ୍ୱର ଆଉ କେହି ନାହାନ୍ତି। ତାହାଙ୍କ ପରି ପବିତ୍ର ପରମେଶ୍ୱର ଆଉ କେହି ନାହାନ୍ତି। ଏହା ଯେପରି ଆମେ ବିଶ୍ୱାସ କରିବୁ, ସେଥିପାଇଁ ପରମେଶ୍ୱର ଆମକୁ ଅନୁଗ୍ରହ ଦେଇଛନ୍ତି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ପ୍ରଭୁଙ୍କ ନାମର ଗୌରବ ହଉ। ମୁଁ ଶେଷ କଥା କହି ମୁଁ ସମାପ୍ତ କରିବା ପାଇଁ ଚାହେଁ। ଆପଣମାନେ ଫିଲିପିଓ 1 ଅଧ୍ୟାୟ 29 ପଦ ପ୍ରତି ଦୃଷ୍ଟି ଆକର୍ଷଣ କରିବେ। ଫିଲିପିଓ 1 ଅଧ୍ୟାୟ 29 ପଦ ଲେଖାଯାଏ, କାରଣ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରେ କେବଳ ବିଶ୍ୱାସ କରିବା ନିମନ୍ତେ ତୁମମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ ଦତ୍ତ ହୋଇଅଛି, ତାହା ନୁହେଁ। ଦେଖନ୍ତୁ, ବିଶ୍ୱାସ କରିବା ମଧ୍ୟ ଗୋଟେ ଅନୁଗ୍ରହ ଅଟେ।
ଆଉ ସେହି ଅନୁଗ୍ରହ କାହିଁକି ଆମକୁ ଦେଲେ? ଆମେ ଯେପରି ଈଶ୍ୱରଙ୍କ ଠାରେ ବିଶ୍ୱାସ କରିବା। ତାହାଙ୍କ ନାମର ଗୌରବ କେତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ପରମେଶ୍ୱର ତାହାଙ୍କ ବାକ୍ୟରୁ ସେ ଆମମାନଙ୍କୁ ଲେଖିକିନା ଦେଇଛନ୍ତି। ଲେଖାଯାଉଛି ଯେ କାରଣ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରେ କେବଳ ବିଶ୍ୱାସ କରିବା ନିମନ୍ତେ ତୁମମାନଙ୍କୁ ଯେ ଅନୁଗ୍ରହ ଦତ୍ତ ହୋଇଅଛି ତାହା ନୁହେଁ, ମାତ୍ର ତାହାଙ୍କ ସକାଶେ ଦୁଃଖ ଭୋଗ ମଧ୍ୟ କରିବା ନିମନ୍ତେ ତୁମ୍ଭମାନଙ୍କୁ ଅନୁଗ୍ରହ ଦତ୍ତ ହୋଇଅଛି। ଅନୁଗ୍ରହ କାହିଁକି ଦତ୍ତ ହୋଇଅଛି? ଭଲରେ ଖାଇବା, ଭଲରେ ପିନ୍ଧିବା, ନିନ୍ଦା ନାହିଁ, ତାଳନା ନାହିଁ, ଅପମାନ ନାହିଁ, କିଛି ନାହିଁ, ଆରାମସେ ସୁଖ ଶାନ୍ତିରେ ରହିବା, ଏଥିପାଇଁ ଅନୁଗ୍ରହ ଦିଆଯାଏ ନାହିଁ। ଅନୁଗ୍ରହ ଏଥିପାଇଁ ଦିଆଯାଇଛି ଅଭାବ ସମୟରେ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ବଞ୍ଚିବା, ଦୁଃଖ ସମୟରେ ମଧ୍ୟ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ପାଇଁ ବଞ୍ଚିବା, ଆଉ ଭଲ ସୁବିଧା ରହିଲା ବେଳେ, ଶାନ୍ତିରେ ରହିଲା ବେଳେ, ଖାଇବା ପିଇବା ପାଇଁ ଥିଲା ବେଳେ, କିଛି ନିନ୍ଦା ତାଳନା ନଥିଲା ବେଳେ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ ସାକ୍ଷୀ ହେବା, ଆଉ ଦୁଃଖ ସମସ୍ୟା ଅପମାନ ଆସିଲେ ମଧ୍ୟ ପ୍ରଭୁଙ୍କ ନିମନ୍ତେ ଆମେ ସାକ୍ଷୀ ହେବା। ସେଥିପାଇଁ ଅନୁଗ୍ରହ ଆମମାନଙ୍କୁ ଦିଆଯାଇଛି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ଆଜି ଦିନ ମାନଙ୍କରେ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନ ସମାଜରେ ବିଭିନ୍ନ ଭ୍ରାନ୍ତ ଶିକ୍ଷା ଗୁଡ଼ିକ ପଳାଇ ଆସିଛି। ସେମାନେ କହୁଛନ୍ତି ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରେ ଆସ, ଦୁଃଖ ରହିବ ନାହିଁ, ସମସ୍ୟା ରହିବ ନାହିଁ, କିଛି ଅଭାବ ହେବ ନାହିଁ, ରୋଗ ଆସିବ ନାହିଁ, ସମସ୍ୟା ଆସିବ ନାହିଁ, ଏହି ପ୍ରକାର କଥା ଗୁଡ଼ିକ ସେମାନେ କହୁଛନ୍ତି। ମାତ୍ର ବାଇବେଲ କହେ ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ଠାରେ ତୁମକୁ ଏଥିପାଇଁ ଅନୁଗ୍ରହ ଦିଆଯାଇଛି, ଖ୍ରୀଷ୍ଟଙ୍କ ସହିତ ତୁମେ ଯେପରି ଦୁଃଖ ଭୋଗ କରିବ, ତାଙ୍କ ସହିତ ଯେପରି ନିନ୍ଦା ଅପମାନ ପାଇଲା ପରେ ମଧ୍ୟ ତୁମେ କଣ କରିବ, ସେଇ ସବୁ ଉପରେ ଜୟ ପାଇବ। ସେଥିପାଇଁ ଅନୁଗ୍ରହ ତୁମମାନଙ୍କୁ ଦିଆଯାଇଛି। ପ୍ରିୟ ଭାଇ ଭଉଣୀ ମାନେ, ପ୍ରଭୁ ଆମମାନଙ୍କୁ ସାହାଯ୍ୟ କରନ୍ତୁ। ଆମେ ଏହି ଅନୁଗ୍ରହକୁ ଯେଉଁ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ପ୍ରଭୁ ଆମକୁ ଦେଇଛନ୍ତି ସେହି ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ଆମ ଜୀବନରେ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବା ଏବଂ ଆମେ ସବୁବେଳେ ପରମେଶ୍ୱରଙ୍କୁ ଆମେ କଣ କରୁଥିବା, ସନ୍ତୁଷ୍ଟ କରୁଥିବା। ପ୍ରଭୁ ଏହି ବାକ୍ୟଟି ଆମ ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କୁ ପ୍ରଚୁର ଭାବରେ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ।